त जय जोहार संगवारी भाई, कैसे? उम्मीद करत आप मन सब मस्त ही होइहा। त भाई, छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री में आए दिन कोई ना कोई नया फिल्म आते ही रथे। त वैसे भाई, छत्तीसगढ़ी फिल्म में एक नवा फिल्म आए, जेकर नाम है जिमी कांदा। ए जिमी कांदा फिल्म छत्तीसगढ़ी के ट्रेलर आप मन देख सकत हा आरुग म्यूजिक चैनल में। ए छत्तीसगढ़ी फिल्म जिमी कांदा छत्तीसगढ़ी रोमांटिक लव स्टोरी से भरपूर और ड्रामा से भरपूर, कॉमेडी से भरपूर ये फिल्म ह बने हवय। ये फिल्म कॉलेज लाइफ से रिलेटेड लव स्टोरी से भरपूर रोमांटिक फिल्म बने हे, जेला भाई छत्तीसगढ़ के इंसान मन भी काफी पसंद करत हे एकर ट्रेलर ला। त आप मन भी जावा देखा छत्तीसगढ़ी फिल्म जिमी कांदा के ट्रेलर ला आरुग म्यूजिक चैनल। अगर ये फिल्म के ट्रेलर आप मन नहीं देखो तो चला देखथन मोर वीडियो के माध्यम से थोड़ा सा ट्रेलर ला। तुमन मामा मन ला संभालव, तुमन मामी मन ला संभालव। मोर इंस्टाग्राम म 135 फॉलोवर हे। दीदी, ये तो बहुत ज्यादा है, तोला तो ब्लू टिक घलो मिलना चाहिए। भाई बोलत हे, का चार धरे हस बबा? अइसने म ना मोर ईगो हर्ट नहीं, ब्लास्ट हो जाही साले ला। अब ए मन के ईगो रिपेयर करे बर मोला फार्मूला नंबर 41 लगाए ला पड़ही। त संगवारी, उम्मीद करत हंव ये फिल्म के ट्रेलर आप मन ला पसंद आइस होही। त ये फिल्म के आप मन कतेक इंतजार करत हव, कमेंट सेक्शन में बताहा। और नए नए इन्फॉर्मेशन और जानकारी वीडियो देखे मोर चैनल सब्सक्राइब करके रखे रहा, ताकि जब भी मैं कोई नए वीडियो लेके आऊँ, सब ले पहले आप ला देखे के मौका मिले।